जब तक वो भाती नहीं पूगते ना, हैं। इतना गाम का, गुआंढ का या और कोई खाणा पीणा शुरू कोनी आवे। भाती हाँ, आगे फिर भाती, हाँ, फिर एक नणद ले लेंदी शीशा, अरे हाँ, एक ले लेंदी लोटा भाई, भाई उसका शीशा। शीशा लेके उसने शीशा दिखा देंदी भाई। हैं। और कोई घणी बेगड़ी उसी हो रही होंदी भाई, उसका टिक्की टाकी भी चेप देंदी, किते मुंह पर चेप देंदी, किते और किते चेप देंदी, हैं। वे मजाक के मारे भाई। मेरी जेठानी के पांच भाई, मेरी माँ का जाया एक। कार्यक्रम देखण आळे सारे बाहण भाइयां नै, काके ताऊआं नै अर किसान भाइयां नै अपणे भाई संजय कंवारी की तरफ तै और ताऊ सुभाष की तरफ तै राम राम। देखो ताऊ, बाहण और भाई का जो रिश्ता है ना, वो मतलब घणा पवित्र मान्या गया है। हाँ, बहुत। हैं? बहुत बड़ा। और समझणिये नै तो भाई। समझणिये नै तो, है ना? और देखो भाई, नू कहा करें हैं कि बाहण भाई का जो रिश्ता है, उसका सही बेरा कै तो सलूमण आळे दिन बेरा पाटेगा। हाँ, और राखी बांधण आळे दिन, हाँ। और कै फिर बेरा पाटेगा भाई, भात आळे दिन। भात आळे दिन। और भात एक इसी परंपरा है म्हारी, ऊं तो भात चौळ नै भी कह दें ताऊ, हाँ। बिहार में तो। हाँ। लेकिन हम भात का जिक्र कर रहे हैं, जो म्हारी हरियाणा की जो संस्कृति बड़ी धनाढ्य है। हाँ। और उसमें बड़े गजब की परंपराएं हैं। बाहण अपणे भाई के, बड़े भाई के घरां जो भेली लेके जाया करे। लेके जाया करे। हैं? भेली लेके जाया करे, वो बड्डे कानी रख्या करे। हाँ। ले भाई, मैं भात नूंदण आगी। हाँ, हाँ। हाँ। तो आज इसी पर चर्चा करेंगे। ताऊ, सब तै पहलां तो आप तै नू जानना चाहूंगा कि भात क्यूकर न्योत्या करदे और उसमें भातियां की के अहमियत होया करदी? भाई, न्यू है, भात तो अहमियत तो आज भी लगभग लगभग वाए है। पहला में भी थी, आज में भी थी। ठीक बात है। हाँ, तो आजकल जो है ना, वो सिस्टम में भात के जो गीत होया करते ना म्हारे, हाँ। वह कम गिणी चुणी पाऊंगी। ठीक बात है। हाँ। उसकी जगह कानफोड़ू संगीत ने ले ली। हाँ, हाँ, वो जो कानफोड़ संगीत है ना, हाँ। उसमें ज्यादा जा बड़े। और भात गाण आळी तो दो ए तीन पाऊंगी बैठी उड़े बेचारी। ठीक बात है। बूढ़ी ठहरी जिनने पुराणा भात गाया कर दिया। गाया करदे। हाँ। भात के गीत बहुत लंबे लंबे हो। आजकल आळियां नै तो नुए कोनी बेरा भात का गीत के है। सही बात है। क्यूकर के है। वो नुए बुला के ल्याऊंगे, नु बुला ब्याह होगा ना, जिस दिन भाती भूती आओगे, मिलने होंगे और किमें करना होगा। ठीक बात। बोला फलाणी ने बुला लिया, धकड़ी ने बुला लिया, मुकड़ी ने बुला लिया, वो दो ही तीन पाऊंगी। जो भाई भात नूंदण जांदी। हाँ, हाँ। भाई कोई भी महिला, महिला जब छोरा का ब्याह, छोरी का ब्याह टेक दिया करदे। बड़े भाई के भेली टेक्या करदी। हाँ। और जाके ले भाई, मैं भात नूंदण आगी। अच्छा। तो उस टाइम जो लुगाई इकट्ठी होके गीत गाया गीत गाया करदी। मतलब भाई, वो भात नूंदण आगी, शाम ने सारी लुगाई पताई इकट्ठी कर लिया करदी, आज म्हारे भात गाण आई हो, हाँ। भात नूंदण आ रही है। और इस बहाना वो सारे गांव की अपनी काकी ताइयां ते मिल भी ताइयां ते मिल भी लिया करदी। और वो फिर सारी, मतलब जो इकट्ठी होके, भाई 2 घंटे, 4 घंटे, 3 घंटे जितने भी था, सही बात। वो भात के गीत गाया करदी। गाया करदी। हाँ। ठीक कह रहे हो आप। और फिर भाई का फर्ज था, भाई वह भाई ने भी कह के जाया करदी, भाई सारे आइयो। और टेम पै आइयो। टेम पै आइयो। हाँ। तो उनकी तकड़ी बाट होया करदी। क्यूकर? क्योंकि जब तक वो भाती नहीं पूगते ना, हैं। इतना गाम का, गुआंढ का या और कोई खाणा पीणा शुरू कोनी होया करता। जिम्मणवार शुरू नहीं होया करती। ना, जिम्मणवार शुरू नहीं होया करती। जिम्मणवार जब वो आ जाया करदे, हाँ। तभी शुरू होया करदी। जिदे उन्हें दूध दाध प्याया करदे फिर, हैं? दूध और फिर मिठाई, जो भी वह घर में था, हाँ। मेन तो दूध का ही था। हाँ, दूध का गिलास। क्योंकि उन पर किमे न किमे लेणा भी था। लेणा भी था। उनको खुश करने की। हाँ, सही बात है। हाँ, मतलब मेन पूछ तो कै तो बटेऊ की। हाँ। ब्याह में। और कै भाती की। कै भाती की। हाँ। इन दोयां की होया करदी। सही बात है। फिर भाई, वो जो लेणा देणा था, वो तो दिया ही करदे, जिसा जिसका ब्योंत होंदा, उसा ही भात भर दिया करदे। भर दिया करदे। ठीक बात। अच्छा ब्योंत था, वो अच्छा घाल देंदा। हाँ, हाँ। थोड़ा था, वो बेचारा थोड़ा घाल देंदा। सही बात है। लेकिन उनका प्रेम इतना तकड़ा होया करदा, बाहण भाई का। मतलब, हद से ज्यादा। वह पाटड़े पे खड़े होके चौड़ी हो जाया करदी कि मेरे भाई भतीजे इतने आ रहे हैं, चाहे मिलो कम है, उसने उस चीज से मतलब नहीं। और कई बार खुशी तो बाहण मतलब रो भी पड़े है। रो भी पड़या करदी। ओड़े उसका भाई का और बाहण का प्रेम देखा जा। और जिद वा ताऊ उसते के नाम है, चूंदड़ी तै अर एक नेत्ते तै। एक नेत्ते तै वो, हाँ, मिण्या करदी। हाँ, मिण्या है। हाँ, मिण्या। तो उस टाइम पर तो मतलब हाँ, वो रिवाज आज भी चलण लग चले है। हाँ, मतलब रूंग खड़े हो जाए उस टाइम पर। रूंग खड़े हो जाए। सही बात है। वास्तव में भाई, न्यू मान के चलना, भात के तो इसे इसे है भाई, पीछे तक के लगा लो, हाँ। इन भगवानों तक के लगा लो। सही बात है। अब नरसी ने भात भरया था। अर नंदी का। अर नंदी का। ठीक बात है। मानेगा ना? सही बात है। तो वो सारा खेल किसका था? था तो उसका भगवान का ही, सही बात है, परमात्मा का ही, सही बात है। कितना बढ़िया भाई, हम सुनते आवां हाँ, वारे न्यारे कर दिए थे, वारे न्यारे कर दिए थे। हैं? नहीं मजाक का पात्र बन रही थी। नहीं मजाक का पात्र बन रही थी। अब किसे का भाई रूठ्या है या है ही नहीं, हाँ, तो उस भाण का तो दिक्कत तो है, बहुत तकड़ी। लेकिन फिर भी समाज में हमारा आज काके ताऊआं के और वो है, आज भी आवां है। हाँ, परंपरा निभाओ। हाँ, इतने निर्दयी नहीं हुए हमारे, हाँ, हमारा समाज भी ठीक है। समाज भी अब भी ठीक है कि भाई उसका भाई कोनी, चलो आप ही भर के आवांगे भाई। सही बात है। ठीक है ना, चाहे गाम के कहे चले जाओ। कहे चले जाओ। हाँ, तो मतलब उसका मन माने एक आध जगह तो इसा सूत बैठ जाए, उसका मन माने सब नरसी की जूं भरया जा। ओ, सही कह रहे हो। बहुत सी जगह सही, बिल्कुल ठीक कह रहे हो। और होना भी नहीं होना चाहिए। हाँ। जिसका नहीं है ना, हाँ, भाई नहीं है, तो उसका तो भाई अड़ोस पड़ोस और या जो भी, हाँ, जान की होनी भी चाहिए। होनी भी चाहिए। हाँ, ठीक बात है। ये जो परंपरा हमारी जो है बात की, वो बहुत शानदार। बहुत शानदार, बहुत शानदार। फिर सबको बुला के भाई वो खरड़ पल्लड़ जो आया करदे, हाँ, बैठाया करदे। ओड़े भात लिया करदे। हाँ, ओड़े भात लिया करदे। ठीक बात है। जो जितने उनके बटे उसका टिक्का करना, हाँ, थाली पंडित ने मंगवाना, ल्याओ भाई भात ल्यांगे। और फिर मिलनी। फिर मिलनी, फिर उस थाली का मैं धरना, फिर हाँ, जितने भी भाई ओड़े आदमी बैठे सैं, उन 10-10 रुपये मान सम्मान था या 20-20 रुपये जो वो भी देना। हाँ, जो जिसा ब्योंत होया करता, वो भी करना। और ईब जो तो लोगां का ज्यादा हो गया भाई। ठीक बात है। तो 100-100 देने लग गए। हाँ। और भाई पहला 10, 20, 5 जो भी था, जिसा भी था, उसी तरीके से मान सम्मान वो पूरे परिवार का रखा करते। और आज इसे बात ते जुड़े हुए जो गीत हैं, वो किस तरह के मौके पर कौन से गीत गाए जाया करते। आज मन्नै बातचीत करी जो है ना हमारी बुआ लागे नाते में तो गाम चांग भिवानी जिले में। तो ईब सुनाऊंगा भाइयां ने वा बातचीत और वो गीत सुना दूं ताऊ? हाँ, वो गीत सुना भाई जरूर, वो गीत भी जरूरी है ताकि भाइयों का मनोरंजन भी हो जाए। और बेरा पाटे, हाँ, आने वाली पीढ़ी ने बेरा पाटे कि भाई ये परंपरा हमारी ये परंपरा थी हमारी। और देखो, हाँ, अनपढ़ होते हुए भी अपने आप गीत बना लिया करती। और तर्ज? अपने आप उनकी तर्ज। हाँ। मतलब जो है ना, किसी को कोई पढ़ना नहीं, सिखाना नहीं। हाँ, हाँ। और पहले टाइम में तो लगभग न्यू मानो 90% 90% गीतां का न्यू कोनी, लिखणिया कौन है? लिखणिया कौन है? वो अपने आप ही लिखा और यादगिरी इतनी तकड़ी। और यादगिरी बहुत तकड़ी। ठीक बात है। तो सुनो ये बात की परंपरा। हाँ। आज हम पहुंच रहे हैं भिवानी जिले के गांव चांग में और आज हम चर्चा करेंगे और गीत भी गावांगे और गीत सुने भी गे। बहुत सारे ऐसे गीत भी बने हैं अलग-अलग मौक़्यां पे और म्हारे तो भाई हरियाणा में जन्म ते लेके मरण तक के गीत हैं, लेकिन आज हम चर्चा करेंगे भात के टेम की। तो भात न्योतण ते लेके और जब भाती पाटड़े पर आ जाएंगे उस वक्त कौन से गीत गाया जाए हैं। आज मेरे साथ में बैठे हैं, म्हारी बुआ हैं शकुंतला और मेरी बुआ है मेवा, है ना? वो पढ़ी लिखी भी नहीं हुआ करती। हाँ। म्हारी बुआ शकुंतला तो देख लो आप। हाँ। बुआ शकुंतला स्कूल में गई थी? ना, ना, कोन गई, कोन गई, कोन गई। और इन इतने गीत आओ हैं, ये हमारी बुआ। मैं पाँच। पाँच। भाई, इस बात के तो बड़े बड़े 1-1 घंटे के भी गीत सैं। अच्छा बुआ। हाँ, अरे आधा घंटा का भी सै एक बड़ा। हाँ। और वो बाण भाई अपने कंवर का ब्याह रचावे है। हाँ, हाँ। जब उसने भाई की चाहना हो, हम, बीरा, मैं अपने कंवर का ब्याह रचाऊंगी तो मेरे भाती आइए। ठीक बात है, हाँ। ठीक बात है, हाँ। ठीक बात है। तो देख, भाण भाई का जब रूंग रूंग खड़ा हो, हाँ। बेबे तो 10 रुपया में राजी हो जाए। हाँ। खूब। ये सब तो पहले भाई, बड्डा भाई के भाभी गोड्यां में धरया करदे। अच्छा। हाँ, अकले भाभी चुस्कार ले बेली। हाँ, भाई, हाँ, बेली। भाई, अच्छा। भाभी दोनों। हाँ। गोले कुजे। हैं। हाँ। और फिर वो धर के ना हाथा में टिक्का। हाँ, वो भाण भाई का जो, हाँ। वो भाई प्रेम, आ फिर वो बाण है ना, सारा का भाई भतीजा, सारा का भाभी का, सारा का तिलक काढ़ के ना, जब वो किसे भाई ने वो बेली दे देंदी, हैं। भतीजा ने गोले कुजे दे देंदी, भाइयां ने, छोटे भाइयां ने गोले कुजे दे देंदी। ठीक बात है। छोटे और भतीजा ने गोला दे देंदी। लाडू। हाँ, लाडू दे देंदी, हाँ, लाडू दिया कर देख बात सा वो भाई, भाण भाई का प्रेम है। अच्छा, तो ओड़े जाने के बाद में गीत कौन कौन से गाए थे? क्यों, थोड़ा सुना दो, बात की एक स्पेशल वीडियो फिर बनावांगे, उसको हम पूरी चर्चा करांगे इसके ऊपर। जेठ जो पिया पहला से, मासे मेरा राजीड़ा धूप पड़े धरती तप। जे जे पिया साड से, मासे मेरा राजीड़ा हाल हली हलिया पिया जोड़िया जे। वो तो यो बहुत बड़ा गीत है। 12 महीन्यां का। 12 महीन्यां का। अच्छा, 12 जो महीने तो हमारे देसी जो महीने हैं, हाँ, उनके बारे में, यो 12 महीने की बात है। 12 महीने 12 महीने होगा, फिर आगो वो बैठी सै, तू बेलदल की हो। हाँ। घणे टप्पे आवे भाई, फिर वो बेली, वो भाई वो किते 20 बरस की धी, हाँ, हाँ। अपने सोया ना सरे। ना सरे, जे पिया तेरे घर में 20 बरस की धी, अच्छा। तेरे सोए ना सरे। हाँ, हाँ। अरे धणे इतनी क्यों बेदल हो? हैं, न्योंद पिया रे, पिया रे तेरे भातिया। हाँ। हैं? ठीक, बहुत बढ़िया। हाँ। तो इस प्रकार ते उड़ हमने भात न्योत दिया। हाँ, फिर वा न्योंदण जागी। न्योंदण जागी। अच्छा। फिर वो तो अर्थ, उस खातर तो अर्थ जुड़ावेगा। अच्छा। और फिर वो आप उस पर घोड़ा पर चढ़ के जाएगा। अच्छा। हाँ। तो फिर बुआ, जिस तरह भाई वा भात न्योत की चली गई है, हाँ। और फिर उड़े घर पर तैयारी होने लगी है। घर पर तैयारी न्यू है भाई, फिर राह में चाल लगी ना, फिर वा न्यू कहेगी, अरे जो जे पिया इस बाप मेरे की, सीम मेरा राजड़ा झाड़े, बोझे मेरा पग पड़े जे। फिर उसका सारी चीज भाई दाऊंगे, कोई राम राम करेगा, कोई किम्मे करेगा, कोई भाई पांच उसका करेंगे, मेला वाजिब है। पिया वो झाड़े बोझे पग पड़े। एक बाग है। हाँ। सब, हाँ, कोयल शब्द सुना। हाँ, फिर वो बाग आओगा। जे पिया आया सै बाप मेरे का, बाग मेरा राजड़ा, कोयल शब्द सुनाइया जे। जे पिया आया सै बाप मेरे का, गोरा मेरा राजड़ा, गोरा गऊए पिया चाहिया। अच्छा। फिर तो उस वक्त के जो गीत होया करते हैं, हाँ। उनमें बहुत गहरे, हाँ, गहरी बात, हाँ, गहरी बात थी। और अच्छा, वो ठीक है भाई, भात उड़े न्योत दिया है, हाँ। और ब्याह का दिन भी आ गया। हाँ। और जब भाती, मतलब, आया करता है, देख, हाँ। वो बढ़ेगी। बढ़ेगी, फिर वो बताओगा, किसिया की कहिए सदी है, किस कंवर की तू भाण ली। अच्छा। फिर वो अपने बाबू का नाम बताओगी, भाई का बताओगी। अच्छा। फिर वो न्यू कहेगा, ए बेबे ऊंची मड़ी लाल केवाड़ी, मेरी माई जाई झबर कदीवला बेबे चसर आज, वो घर कहिए तेरा बाप का जे। बहुत बढ़िया। ए बीरा खोलो न अजड़ केवाड़, मेरा माई जाया सांकल खोलो बीरा सार की जे। अच्छा, अच्छा। ए बेबे खुल गए अजड़ केवाड़, मेरी माई जाई सांकल खुलेगी बेबे सार की जे। बहुत बढ़िया। फिर जब ब्याह का दिन आ गया, हाँ। तो बुआ उस टाइम पे भाई, बाण मतलब जो है ना भाई, अपने खूब उस दिन मतलब, हाँ। चाव है उसने। हाँ, वो फिर भातिया का बाट देख। ब्याह के भाती आ गए। हाँ। फिर बाद में दूध प्या के भातिया ने। भातिया दूध प्याई पाछे फिर भातिया खातर कसार बनाओ। अच्छा। कसार, हाँ, कसार बनाओ, कसार ब्याया कर दे। अच्छा, पहले कसार खांड होया कर दे। हाँ, खांड कसार। हाँ, खांड कसार है। और वो भातिया का पहले उस तो सुन करया कर दे भाई। हाँ। अच्छा। फिर भाई जो घर में जो ब्याह में जो पकवान बन रहा था, हाँ। मिठाई बन रही थी, पाछे फिर बात वो जिमाया कर दे। अच्छा। और भाई मतलब जिम्मणवार। हाँ, जिम्मण। भाई चावल, हाँ, मांडा बांधा कर दे भाई, चावलां तै भी, इब शुरुआत चावलां तै भी कर दे हैं। अच्छा। भाई शुरू शुरू में इब के हैं, इब तो टेंट वेंट लागण लग गए। हाँ। इब के करेंगे, पहले इब थोड़े सूण के चावल रांध ले हैं। हाँ, हाँ। न्यू कहेंगे भाई थोड़े थोड़े वो सूण के चावल भातिया ने। अच्छा। थोड़ा थोड़ा सूण करवा दो। हाँ, हाँ। हैं? हाँ। थोड़ा थोड़ा चावलां तै भी सूण करवा दे, फिर टेंट में भाई फिर जिमणवार शुरू कर देंगे। हाँ, फिर जिमणवार शुरू। अच्छा। हाँ। पहले मांडा बांध के, फिर मांडा बांध के, हाँ, फिर जिमणवार शुरू करा। अच्छा। हाँ। फिर बलेवा दे दिया, फिर भाती आगे फिर भाती, हाँ, फिर पाटड़े पे बुआ किस तरीके के वो आया करते भाई? फिर कौन कौन किस तरीके से खड़े होया करते? एक ननद तो ले लेंदी परात, गुटकी, चावलां की। नाड़ भी ले लेंदी भाई परात तो, हैं? अच्छा। एक ननद ले लेंदी शीशा, अरे हाँ, एक ले लेंदी लोटा भाई। अच्छा। हाँ, वा तो लोटा पड़ जांदी। हैं। और एक ननद भाई उसका शीशा लेके उसने शीशा दिखा देंदी भाई। हैं। और कोई घणी बेगड़ी उसी होड़ी होंदी भाई, उसका टिक्की टाकी भी चेप देंदी, किते मुंह पर चेप देंदी, किते और किते चेप देंदी, हाँ। वे मजाक के मारे भाई। अच्छा, और उनका नेग भी होया। नेग भी होया करते भाई उनके, हैं। फिर भाई वो भाती चाली जांदे हैं भाई, उस परात का हाथ लाए, मिणी जांदी वा। मतलब बड्डा लाडू। हाँ, बड्डा लाडू। जिस टाइम पर तई चढ़्या करती, हाँ। तो सब बड़े बड़े लाडू बोच्या करदे भाई। अच्छा। न्यू कहंदे जे भातियां के सैं। फिर वो बाहण गीत भी गांदी भाई। हाँ। कौन सा गीत? ब्याह तै कित लाई सै, बार मेरा माई जाया, सब तै पहल्यां बीरा न्यू दिया जे। रे बीरा औरां नै नाई बामण न्योंदे मेरा माई जाया, तन्नै रे न्योंदण बीरा मैं गई रे। रे बीरा औरां नै चून चावल की न्योंदे मेरा माई जाया, तू न्योंद्या गुड़ भेलियां दे। अच्छा, ठीक है। एक मेरी जेठानी के पांच भाई, मेरी माँ का जाया एक सै। मेरी जेठानी के पांच भाई, मेरी माँ का जाया एक सै। वे तो पांच आए, 50 ल्याए, मांगी तो ल्याए बेबे चुंदड़ी। वो तो पांच आए, 50 ल्याए, मांगी तो ल्याए बेबे चुंदड़ी। वो तो एक आया, लाख ल्याया, हीरे बंद ल्याया बेबे चुंदड़ी। वो तो एक आया, लाख ल्याया, हीरे बंद ल्याया बेबे चुंदड़ी। वो तो बात भर के चालण लाग्या, उल्टी तो दे दे बेबे चुंदड़ी। वो तो बात भर के चालण लागे, उल्टी तो दे दे बेबे चुंदड़ी। वो तो बात भर के चालण लाग्या, ओड़े देखा दे बेबे चुंदड़ी। तो बुआ, फिर जिस तरह भाई नू यो गीत गाई जांदी लुगाई, हाँ। और एक एक भाती या भाई जो उसका कई बार भाई दो दो भी पाटड़े चढ़ जाया करते, हाँ, दो तो वो मिनती के साथ दो दो भाई वो जोड़ा चढ़्या करता। अच्छा। वो गेल्या भतीजा ना गोदी में ले लेंदे हैं। अच्छा। हैं, वो जोड़ा चढ़ जांदा भाई, धणी बीरां का उनका। और बहुत जो बाहण है, वो भाई मिनती। हाँ, दोनों ने कट्ठा मिण्या करदे। अच्छा। भाई भाभी ने कट्ठा मिण्या करदे। अच्छा, अच्छा। एक के नेता तै उन दोनों ने कट्ठे मिणदे। नेता अर आपकी चुंदड़ी। हाँ, हाँ। अच्छा। चुंदड़ी ला ले भाई, नाल ला ले। अच्छा, अच्छा। चुंदड़ी का भी पल्ला ला लेंदे भाई। ठीक है। पिलिए का भी ला लेंदे। अच्छा, अच्छा। पिलिया भी ओढ़ा, ओढ़ा उस टाइम। कोई भाई माला घाल दे, कोई भाई ऊं भी रुपये दे दे बाहण ने। अच्छा। हाँ। चुंदड़ी लेकिन ले आऊंगे। हाँ, चुंदड़ी भाई, चुंदड़ी तो बड्डा भाई, बड्डा भाई भी उड़ा दे, हाँ। रुपया। हाँ, और भाई सारे सादी चुंदड़ी लिया भाई, सारे सारे ओढ़ा। सारे जो ब्याह जब होगा ना, ब्याह जब तक नहीं होता तो उसकी पिछाण नुए हो है, हाँ। बंदड़े की माँ की, हाँ, भाई वो उसकी चुंदड़ी सब तै न्यारी पाओगी। न्यारी पाओगी, न्यारी दिखेगी भाई, हाँ, ये जो भातियां नु डाली। ठीक है। चुंदड़ी भातियां नु डाली। अच्छा, फिर बता। गीत और भी गा करदे भाई इस टाइम पर। अच्छा बुआ। बढ़िया गा करदे, बढ़िया गा करदे भाई। यार। गाली यारा चकेर आई री, के भाती आवेंगे, गाली यारा चकेर आई री, के भाती आवेंगे। ए मेरा चुंडा मड़ करी, के चुंदड़ी ल्यावेंगे, मेरा चुंडा मड़ करी, के चुंदड़ी ल्यावेंगे। गाली यारा चकेर आई री, के भाती आवेंगे, गाली यारा चकेर आई री, के भाती आवेंगे। मेरी छाती मड़ करी, के हंसली ल्यावेंगे, मेरी छाती मड़ करी, के हंसली ल्यावेंगे। गाली यारा चकेर आई री, के भाती आवेंगे, गाली यारा चकेर आई री, के भाती आवेंगे। मेरा मेरा कूला मड़क करी के दाम तगड़ी ल्यावेंगे, मेरा कूला मड़क करी के दामण ल्यावेंगे। भाई, और जो सै भाई, कितना है जोड़ लो भात का। हाँ, बढ़ाई, हाँ। जब तक भात की पूरी प्रक्रिया पूरी नहीं होती है ना। कितना है बढ़ाई जा भाई, उतना है बढ़ जा। कितना परिवार बैठ के भाई, रिश्तेदारी भाई, कुणबा परिवार सारा भाई बतलांदा, हाँ, बतलांदा भाई, फिर वो भात लेंदे भाई। अच्छा। फिर वो भाई परात में उसको भातिया ना भाई लेंदे। अच्छा, भात लिया। हाँ, भात लिया करदे भाई। अच्छा। हाँ। फिर ओड़े मतलब भाई, फिर वो सारे भाईचारा सारा बैठ के ना भाई बीच में परात धर लेंदे भाई। अच्छा। जितने भी उस भाई ने भरने होंदे, उस में भर देंदे भाई। भाई, हाँ। ठीक बात है। हाँ। जिसा जिसका ब्योंत होंदा। भाई, वो बहनोइयां का उनका भाई टिक्के कर टिक्के कर करके उन्हें रुपये देंदा। अच्छा। हाँ भाई, छोटे बड्डा ते भी देंदे भाई। पूरे ने भात भरवा लिया, तो उन्हें गाम की जिमणवार शुरू होगी। गाम की जिमणवार शुरू होगी। नुए था ना? हाँ, नुए सै। तो इस तरीके ते भाई देखो, बुआ शकुंतला और बुआ मेवा, आपका बहुत बहुत धन्यवाद, आपने इतनी अच्छी जानकारी दी। और आगे और भी अच्छी जानकारी देवांगे भाई, हैं, बढ़ते जावांगे। ठीक है भाई, आज भिवानी जिले के गाम चांग ते और सांझ का यो टेम भाई, और रोटी टुका लोग बाग इस वक्त कर ले हैं, खेत बात, खेत अपना काम निपटा के किसान भाई भी घरां पहुंच ले हैं और इसके बाद में हम करवा करां मनोरंजन। तो आज की जो जानकारी थी, वो भात को लेकर के थी भाई। हमारी बुआ ने गीत भी सुनाए और बात भी बताई। तो बुआ शकुंतला और बुआ मेवा, आपका बहुत बहुत धन्यवाद, आप हमारे साथ में जुड़े और इतनी अच्छी जानकारी आपने दी। ठीक सै भाई, ठीक है बुआ। हाँ। ये बहुत बढ़िया भाई। मतलब मेरे तो पुरानी याद दुआ दी तन्ने सारी। यार, तो के करा था वो, है ना? मैं तो बल्कि इन्हें सुनता ही रहा करूँ लगभग। तो मैं चांग जा रहा था। अच्छा। और मेरी बुआ शकुंतला और मेरी बुआ एक मेवा, हाँ। वो दोनों आगी। हाँ। और मैं फिर मखा, "वे बुआ, आज तो तमी मने वो गीत सुनाओ।" हाँ। क्योंकि देखे, आज सुनाने की तो रह कोन रही। हाँ, हाँ। आपने जिस तरह बताया, वे कानफोड़ू संगीत ने जगह ले ली, हाँ, हाँ, हैं? हाँ, हाँ। तो फिर मने ओड़े बाहरे पार्क में बैठ की, पार्क सी खुली जगह थी, हाँ। ओड़े आग जला दी और ओड़े आज फिर मने उन तै गीत सुने और उन्होंने बड़ी गजब की बात बताई जो आपने वीडियो में सुनी। बहुत बढ़िया बेबे, बहुत बढ़िया। दोनों मेरी बेब्यां ने हाथ जोड़ के भाई मेरी तरफ तै राम राम। हाँ, बिल्कुल। और ये भाई गीत इन आजकल आले भी थोड़े थोड़े सिखा दिया करो, फिर आगे अपना जाए पाछे फिर बता कौन ये गीत गाओगा। आप भी एक धरोहर हैं। हाँ, बिल्कुल, बिल्कुल, हाँ, बिल्कुल बेबे। आप तो बहुत कुछ सीख सके हैं नई पीढ़ी। हाँ। ठीक बात है। और एक और बताऊं ताऊ, हाँ। जिद नू बेरा पाट्या ना बस संजय आओ है, तो मैं गया और मैंने बातचीत करी ने, हाँ। इतनी हाण में तो मालपूड़े बन के तैयार थे। हाँ, तो भाई जाओ, भतीजा जाओ, उनके खातर तो बेबे मरण हो जाए, उसने कड़े सी तो बिठाऊं और कड़े सी के खुआ दूं। हाँ, और फिर भी धक्का करया, बोला, "ना भाई, आज कोन जाना।" बड़ा प्रेम भाई। हैं? हाँ। फिर मैं कहा, "कोई बात ना बुआ, देख जाना तो सही, मेरे गले वा अपना गुड़िया भी थी।" हाँ, हाँ। तो भाई, इस प्रकार की परंपराओं का जो कार्यक्रम है, वो हम जारी रखेंगे। फिर एक नई वीडियो में एक नई परंपरा लेके आवांगे। क्यों ताऊ? बिल्कुल, बिल्कुल, हैं? बिल्कुल। तो ईब आप तै पूछ लूं, कहावत एक, कई बार ताऊ आपने बेरा है, नू कह दिया करे है ना कि भाई, कोई आदमी कई बार डिमांड करने लग जा, "भाई, यो ल्या दे, वो ल्या दे, या ल्या दे," और फिर वो आदमी नू कहेगा, "क्यों? आड़े के तू भाती आ रहा है?" हाँ, बड़ा क्यों ठगा? हैं? हाँ, ये सौदा सारा लालच का हो बेटा। हाँ। ठीक है ना, कि वो सारा सौदा देवे है। हाँ। यार भाई, परंपरा हमारी इसी है। हाँ। बैठे जो आदमी भात पर बैठेंगे, उनने भी वो 5-5, 10-10 चाहे दे के जाएगा, हाँ, दे के जाएगा। बेबे का माला घाल लगा, हाँ। फिर थाली में भी घाल लगा। घाल लगा। तो उसकी सेवा, हाँ, उस दिन उसकी वा सेवा हो सै। हाँ। गजब। और उसकी शुरुआत दूध तै हो है। हाँ, उसकी शुरुआत दूध तै हो है। हाँ। ये बातें जो कहने का मतलब भाई, बेटा, हाँ। सीधम सीधी यह है कि वो ज्यां तै कहें कि के म्हारा भाती आ रहा है। और कई बार नू किसी ने पीठ पाट दे तो नू भी कहते हैं, "भर दिया बादशाह।" भर दिया बादशाह। हाँ, ये मजाक सै हमारा हरियाणा। ये मजाक सै, हाँ। क्योंकि वे हंसी हंसान का ठिकाना हमारा हरियाणा। हरियाणा, हाँ। ठीक बात है। बिल्कुल, बिल्कुल। तो आई बता दूं ताऊ मौसम का हाल। हाँ, बिल्कुल बता बेटा। तो भाई, चौधरी चरण सिंह हरियाणा कृषि विश्वविद्यालय हिसार के मौसम विभाग की तरफ से जो सूचना हमने मिली है, उसमें ये बताया गया है कि भाई, 6-7 फरवरी ने, यानी कि दूसरे महीने की तारीख बता रहा हूँ, तो फिर तो एक पश्चिमी विक्षोभ आ सके है, आने की संभावना है। और भाई, बूंदाबांदी के साथ साथ में इन दिनां में कई बार ओले पड़ जाया ना, हाँ, पड़ जाया करें भाई, बे उसका लोआ लगा जी, बेरा पटेगा, हाँ। के रहेगा, के नहीं। ठीक बात है। लेकिन भाई, जो बताओ है छोरा, यूनिवर्सिटी, हाँ, ने बताई है, तो थोड़ा सा अपना भाई ध्यान रखियो सारे, ध्यान रखियो भाई। और क्योंकि इन दिनां पे सबसे दिक्कत यह है कि फसल हमारी पक्की तैयार है। हाँ, किसान जो है ना, वो खतरा में, उसका बेचारा नुकसान है। कालजे में नू धुकधुकी रही जा भाई। बात है। हे परमात्मा, ये ओले ना गिरिए। नू नहीं कहा करते संकट के बादल। हाँ, संकट के बादल। तो ये बादल इन दिनां में संकट के लागे हैं। संकट के लागे। क्योंकि इन दिनां में ये गरड़ फरड़ घणी हो जाए। हाँ, ज्यादा हो जाए, ज्यादा हो जाए बेटा। हाँ। तो भाई आज की वीडियो में इतना ही, और फिर मिलेंगे एक नई वीडियो में, एक नए विषय के साथ में। तो भाई इन्हीं सब बातों के साथ में आज के इस कार्यक्रम को समाप्त करण की अपने भाई संजय कंवारी ने और ताऊ सुभाष ने दे इजाजत। सारे बाहण भाइयां ने राम राम।